जींस पहनता है कि भैया के छूतर से नीचे लटकल जाता है जो जाता लवंडा जींस पहने हुआ आपकी ताल से पैसा मत दे नीतीश मत दी। अच्छा ये गलती है कि ना भैया? रुको ब्यास कहूँ तू पिटा जी एकरा चलते ऐसे ऐसे तू ऐसे अधिका मत है सुधर उसका रे सुन ना है अधिका काहे बोलत है बैठ तो बैठ आ तू ना बोलत रह हमरा के हौ ना बोलत रहे हौ ना ये सब गलत बात है। देखिए मना करे ना तो बात बिगड़ जाई। अरे पागल है छोड़िए ठीक है 500 के झाल बजे रंगदार बनत रह तू भइल बारो रंगदार भइल बारो हथुआ के राजा जाय द तारा के ऐसे नहीं बोलत कि तू भाई हो ना तब तारा कैसे संग है अगर चोर के साथ रहब त ज्यादा कुछ ना सीखबो शशि बाबू अभिषेक बाबू ज्यादा कुछ ना सीखबो तो एक दो आदमी के बगली मारे के सीख जेबो। अगर निमन के साथ रहब डॉक्टर के साथ रहब त और कुछ ना जानबो त एगो दुगो सुई घोपे के जान जेबो जानलक कि ना जननी ऐसा छछरा के साथ रहब त तू उहे बन जाता ए भैया लांगा के साथ रहब त उहे लगे बनबो जी अरे वो बाहर बानी हई हमरा दिन इशारा करके ही बाल बच्चा कैसे रही है सब अच्छा बताई नचनिया के सब बोले के चाहिए बताई है बाल बच्चा मतलब हमनी के गाड़ी देता रही यानी कि हमनी के ई माई बनता रही नु हमनी के ई बेटा बनावता रही बाल बच्चा के मतलब बेटा होला हो तो हमनी के तार बेटा है तो हमनी के बड़का बेटा है तो तार छोटका बेटा है ये छोटका बेटा देखे बेटा ए मंडली में सबसे बड़का बेटा है ठेकैता तहार लगता है ठेकैता है तार मोटका बेटा हौ कहां को झाला बजावत रहे ऊ कहां बात हर हौ डबल बैटरी कान्ना बेटा कान्ना हौ कान्ना बेटा कहां गइल हो आ बेटा है ने अरे कुछ हो ज्यादा कान्ना के सुधा के दूध पिया दो ई सब हलुकई ह माने सब हलुकई ह ई सोचा तारू कि हम बोल के निकल जब ना ला यही बात पे 500 आरजेडी लेबर भैया हमरा पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन देखा लजा मत अनुज भैया हमरा रॉकी भैया भौजाई के कहले के भौजाई के रेला पर रुपया दे रहल बा अरे हमको देखकर फ्लावर समझता है क्या रे झुकेगा नहीं साला मुअल बानी हो बाबा के बरपतो के तरफ से लक्ष्मी के हाथ से लक्ष्मी मिलल बा बार बार पो लगे बा हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कहे के भौआ भाव बा हे बबुआ कि रामन ऐसन ज्ञानी बबुआ बताई कितना गलती बात कहते टोन खाली कहले कि भवे के परछाई जल में पाप लगेला ऊपर से कहत रहे कि आज में भवे लगती है पहले हमार साली न लागत रहे यही ठीक बात बा जब तक ले साली लागत रहे मजाक कइले ठीक बा लेकिन अब भवे लागती है अब मजाक करबे तो तोरा पिलुआ पड़े अब तारा बालू फाके के पड़े अब तारा भालू पाके के पड़ जाए जल के ना भोगे लोग बजा के गंगा जी सेवे लोग तुरंत साली जहिया लागत रही है मजाक कइलो के तरह के रोके गए रहे लेकिन अब तारा छोट भाई के मेहरारू बा तो तोर भावे लगे तो तारा मजाक कल उचित नहीं खे तो खदर खदर पिलुआ पड़े गलती करने विनोद भैया गलती ना नो अब देखी चाचा शंकर चाचा ही जब बैठल बानी सोभे जलादारे के बैठल भाई परसा ई जोन क्षेत्र परसा दरियापुर लतरहिया बनकेरवा भमारड़ी सब जोन क्षेत्र ई सब गो नहीं सुने वाला क्षेत्र एमे सोभे के कलाकार बा हमरा अनिल भाई पुरस्कार दे रहल बानी बार बार पले कनी हम नारायण सिंह कमलाकरम के भैया के प्रतिष्ठा बना रहो ओही में लहरा कौन बजावले है हम लच्चा लहरा बजानी हराक देश समय के अनुसार ओ घड़ी 9:30 बजत रहे ओ घड़ी रात देश के समय रहे ई 10:30 बजे तक कोरक बजिले ह राग केदारा बजावले ह एक और राग ई राग 2 बजे के बाद गावल जाला बहुत तरह का हमारा देश मिश्रा के चला है इहे तरह का देश में से खोले बारे धबर धबर है रुको मरम नो मरवावे लेकिन ना रह
जब राग केदारा का तुम लहरा बजवा रहे हो वो समय 2 बजे के बाद राग केदारा लगता है जिसको हम लगाएंगे पूर्वी में निर्गुण में वो हम लगाते हैं। पागल ब्यास कहीं का खाली को नाचत रहे खाली हेन लबर लबर नाचे चल देल ई का ह बाकल ब्यास कहीं का एगो कितना गलती बात कहले चाचा बहुत तरह की पब्लिक रहे न तब बुझात कि गाय का बता ना बुझना तब बुझात कि कोनो दुगो डोम चिल्लाता रे सो तू डोम के हिन जात तक वही सन कहला कि दुगो डोम चिल्लाता रे सो अरे पगला तोर बाप मुई है तब बिना डोम के हाथे आग दे तोर बाप के तरन तारा और तू कहत रह कि डोम चिल्लाता रे सो कहत कि डोम चिल्लाता लोग निमन लागी डोम चिल्लाता रे सो रे तू काहे कहला जो व्यक्ति यहाँ पे नहीं है तेरा पर केस करवा दें बहू का केस करवा दें लगभग तुरंत बाकल ब्यास कहीं का बानर जो सौसम ये मत कहो कि डोम चिल्लाता रहे डोम ऐसा जाती है जिसके बिना गए पास में हम लोग का तरन तारा नहीं हो सकता और उस डोम जाति का तुम तो हिंद समझ रहे हो बानर ब्यास कहीं का ए जब मान ले कोनो डोम में भाई आइल हो बस आजो के ने गोला डोम भाई के आवे ला जानती में ने लेके जा ले कहीं आइल हो बस आ तोहर बतिया सुन के तारा पर 4-5 ईटा बिक देस तारा क्वेश्चन बढ़िया कोरिया से लाल हो